ई हम मुखिया जी के गांव। अरे हुए मुखिया जी जे पिछला एपिसोड में गरारी में धरा रहस तो बियाहल मेहरारू से बियाह करे के नौ बता गए रहे। हाँ ई बात अलग बा कि वो अपना मुंशिये के फंसा के चल देलन, लेकिन वो मुंशी के अपन इज्जत बचावे या मुखिया जी से बदला लेवे खातिर कितना पापड़ बेले के पड़ता ई जाने ला तो रहुआ ई पूरा एपिसोड देखे के पड़ी। सामाने उठावे खातिर त बानी कहत तोरो के उठा ली। हाँ अब आयल नूड पहाड़ के नीचे ना तो हमरा त लागल शहर से गांव अइला के बाद राउट टोने चेंज हो जाई। अब का चेंज है पहिल की तो शेर से बैल बनाइए देलक, अब लागत तू गाये बना के मन कथी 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 कनिया रुआ कथी कनिया ना कहां कुछ कहनी ना रुआ कुछ बुदबुदात रनिया ना ता बुदबुदाएला पिछवाड़ा में गुद्दा न होवे के चाहिए। हाँ बात तो सही कहता। कथी हम कहां कुछ कहनी देखत नहीं को मुंह बंद बा ना लेकिन रुआ कुछ सोचत तो जरूर रनिया का कहे के चाहता नहीं। हम का सोचे तू जितना सुंदर बाड़ू तोरा के देखला से फुर्सत मिली तब ना कुछ सोचे। हाँ सुंदर तो हम बचपने से बानी। जब इतना सुंदर बाड़ू तो ई बताओ बियाह से पहले तोहर कयगो बॉयफ्रेंड रहे? ई खामोशी के हम का समझी? देखी एमे समझे के इहे बा कि ई रुआ समझ से बाहर बा, लेकिन इतना जान ली जे ए एतवार के आवे नु ओकर नंबर सीधा 2 महीना बाद वाला एतवार के आवे। आए कछे मुंह बंद करी ना तो मुंह में माछी घुस जाई। मुखिया जी हाँ हमरा एगो बात समझ में नहीं आवत का कि रउआ घर में इतना बढ़िया शौचालय रहते हुए भी रउआ रोज रोज खेते में मैदान करे काहे आइले? अरे राजनीति है बबुआ, हमें तो बड़ बड़ लोग चक्कर खा के गिर जालन, फिर तू तो एगो छोट मोट मुंशी हुआ। देखी मुखिया जी ई तो गलत बात बा। भले रउआ हमरा के बदशकल बेअकल कुत्ता घोड़ा गधा कुछ कह दी, लेकिन ई मत कही कि मैदान कैला से भी राजनीति के कुछ संबंध हो सकता। नहीं के हो सकत ना नहीं हो सकत बिल्कुल ना। देख मुंशी तोरा के हम आज ले लेटरिंग नहीं खिनू देले। लेटरिंग? अरे माने लेटरिंग वाला फंड नहीं खिनू देले ना। तो तू हो तो जब रोज सवेरे सवेरे लोटा लेके खेत में मैदान करे आवत होकबे तो लुका छुपा के तो हमरा के गरियाते होकबे। ना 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 फिर अरे मान ले के गरियावत होकबे। अच्छा जब रुआ कहत नहीं तो मानिए लेता नहीं। मान गइले नु हम जानत रहनी है कि तू सर पहले ही के दोगला हवे। अरे मुखिया नु हई हम तो उरत चिड़ै के देख के बता देम कि मर्दानो हा कि मौगिनिया। तो देखी मुखिया जी रउआ तनियो तो मान लेनी हो तो थाले थात बा तो साले साच बात बा तबे नु मान लेला ह ना तो 2-4 बार में मन तो। हाँ मुखिया जी हम तो गरियावे के नाइए चाहेनी, लेकिन जब कस के लागो रहला रास्ते में उतर जाला तो मुंह से 2-4 गो निकलिए जाला। हाँ ये बातों तो हम समझावे के चाहत रहनी है, जगह तोहरा मुंह से निकल जाला वही ना तो लोगों के मुंह से निकल जात होई। वही से हम रोज सवेरे सवेरे खेत में मैदान करे आइले जे लोग के बुझाई कि मुखिया जी के घर में शौचालय नहीं खे आ ई देख के लोग के पूरा सुकून मिली आ हमरा वोट पूरा फूल मिली। हाँ मुखिया जी अब हमरा बुझाइल रउआ वोट फूल मिली हमरा दारू खुलम खुल मिली आ वो हाफ ना पूरा फूल मिली। वाह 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 मुंशी समझ गए लग। जाई पहली सहरी पूरा खेत राउरे नु ह। अरे ना रे मुंशी पूरा खेतवा हमार ना है, लेकिन औसो के चुनाव के बाद जरूर हो जाए। चुनाव के बाद हो जाई? मुखिया जी हम समझनी ना। देख मुंशी पहला बार के मुखिया में तई किनाल हाँ आ दूसरा मुखिया में एकरा बगल वाला किनाल। अच्छा आ अब की के चुनाव के बाद तो हई तोहर जहाँ ले नजर जाता नु उ सब अपन हो जाई। वाह वाह मुखिया जी रउआ पूरा जग जीत लेनी। यही खुशी के माहौल पर रउआ जाई अपन खादर झाड़ी चल हम अपन खादर छीट लेता नी। जा जा खादर छीट। पियवा शिवा
सिवान से अन्हार भइले आई देवर तनी देहिया पर डाले धरा जाई देवर तनी देहिया पर डाले धरा जाई पियावा सिवान से पियावा सिवान से अन्हार भइले आई देवर तनी देहिया पर डाल दर जाई। मुखिया जी जितना खादर होटल में उतने में डिश ब्रेक लगाई और जल्दी है ना दौड़ के आई। हाँ? काबल काबल मुंशी जी, काबल को जोदर काबल। हौ ना देखी मुखिया जी अपना गांव का टूटल फूटल रोड पर कितना निमन गाड़ी चल रहल बा। हाँ गजोदर सही कहा तारा, लागता 2025 के मॉडल है। दूर से तो नया लगता, चली ना चल कर लगे से देख लिया और नया हो कि सेकेंड हैंड हो। हाँ, चल चल गांव में तो खाली साग मड़ुआ का रोटी बा, ई पिज्जा बर्गर लेके कौन घुमावता? हाँ मुखिया जी ई बटन वाला मोबाइल के बीच में स्क्रीन टच कहाँ से आ गई? सही कहता रे मुंशी, सही कहता रे। मुखिया जी हम देखियो ओकर हाथों में एगो छोटी चकी मोबाइल बा। हाँ गजोदर सही कहता रे। आ ओकर पीछे एगो छोटी चकी सेव रख ले बिया। हाँ हाँ गजोदर सेव तो रख ले बिया। ओमे से एक कच्चा काट के खाइयो गल बिया। आ लागो तो हम ये ला बचा के रख ले बिया। सही कहता रे गजोदर, चल चल लागत आज सेव खा के मिली। चली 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 देख लो बहुत रानिया मुंशी। हाँ सुनले बानी तू खैनी बड़ा टाइट बनावे लस। बाक मुखिया जी हम कहाँ खैनी खैले ना हमारा बनावे आवेला। सफा बक चुनारे अवस्कार हम यहाँ का कहे के चाहता नहीं, तू का समझता रे? बाक मुखिया जी उ सब समझा समझावल छोड़ी, पहले उ हरियाली देखी ना तो बहक जाई। सर्व बन सफा भक बिला रे बा, लागत गांव में जोनो बचल खुचल ही जातो बहु को खा जाई। जी देखिए ना कोई लाइन मार रहा है। अरे साला ये तो मुंशिया है। कहाँ कोनो लौकता? एकरा हाथ में तो ट्रैक्टर बांधले रहनी, ई सर फॉर्च्यूनर लेके कहाँ से घूमता? ट्रैक्टर? अरे झूलना बहू के कहता नहीं। अच्छा चलो उसे हमारा बार करे के बा, चुनाव की तैयारी कर जा। चली चली चली। हई देखा मालकिन आ गइल तोहर राजमहल। राजमहल ऐसे नहीं मतलब सुअर के खोबाड़ रहेला राजमहल। ए खिसियात काहे बाड़ू? रुका अभी तोरा के रानी वाला फील दिवावत तानी, रुका। होइला राजवाड़ा घर में बैठ के रानी खानी पांची बावा। चोरियो तो नाही एके लात में पसर गइल। बेनवा तोहर बाप डलाई छोड़ा बेना। प्रणाम मुंशी जी। मुंशी जी अब तोरा बबिया बड़ हो गइल बिया। बबिया यहाँ मेहरारू नहीं है। मेहरारू भल 2 साल पहले मुखिया जी रवा के झुलना बाबू के साथ बांध देला रहल। कथुए बे से मुख सबसे पहले बन हम ना चनपुना माई के मंदिर हो तो मुखिया जी टिके जा मानते रहो तो टिक देनी। चुप ए कछुए बस इस तरह में बात करे बनी हौ आदमी का टिका टिकी वाला बात करता। ना ना कहाँ कुछो कहता, गांव के बुर्बक बताया आदमी है, अपने मने बकबकात रहेला। जो रे जो मैंने गांव में बकबकाई है। सरवा पगला उगला गइल बा कहानी। मने उ बता आदमी रहलई है। हाँ। रउआ ओकरा के चुप करावत नहीं हाँ। है ना? गांव के बता आदमी वैसे चुप करावत रहनी है। तब तो हमू रउआ के बताहा लागत हो के। हाँ। ना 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 हम तो रास्ता पर से और भुनभुनाल सुनत आवत रहनी है। हम तनी मनी खबरों लागल रख
अब अपना मुंह से साफ साफ बताएं कि 2-4 सैंडल खाएं। देखो ये गांव के जो मुखिया बा ना उनका यहाँ मुंशी के काम करत रहने। मुंशी अब झेलत रहा। लेकिन वो खचरी मेहरारू रहे जौना दिन सेनूर पड़ल ओकरा बिहाने भेरा हम पूरा संपत्ति लूट के भाग गए और हम शहर कमाए गए नहीं और तोहरा से मुलाकात भइल। देखो हम तो शुरुए से वफादार रहनी। मुखियावा हमरा साथ गद्दारी करी ये बात के हमरा तनिको एहसास न हो। हम तो बदला लेवे के कहिया से सोचता लेकिन वो ठहरल एगो गाँव के दबंग मुखिया। अब तू ही बतावा एमे हम का करी रउआ मुखिया के खिलाफ चुनाव लड़ी और मुंह तोड़ जवाब दी। एमे हमरा पूरा साथ दे। वाह का दिमाग देहलू। अभी ने जाके गांव भर के लोग से वोट मांगतन। सुनी रउआ भिखारी बानी जे गांव भर जाके हाथ फैलाम तो रउआ के लोग वोट दी। देखी जौन हम रउआ से कहतनी उ ध्यान से सुनी। मुखिया जी के पीछे पीछे एक दिन रह के गांव के माहौल मिलाई और लोग से का कहतरे का सुनतरे ई आके हमरा के बताई। तब हम रउआ के बताएम कि राजनीति का होखेला। ठीक बा हम अभी ने जातानी माहौल मिला के आवतनी।